हमरा तो जीवन में सब हो गई। अब भगवान के नाम ले। अरे मुखिया जी प्रणाम। प्रणाम कहाँ प्रणाम। गई रहा हो? अरे बड़ा मैंने बुझा कि 2-4 दिन तो मैंने वही में बीत गई। कारण बेटा यहाँ गई रहा। बेटा क्या गई रही? हाँ हाँ बेटा हमारा देखो हमारा जीवन के सब कुछ हो गई। अब हम बहुत निश्चिंत बनी। तारा ऐसा सुखी आदमी चाहिए हैं। बेटा जहाँ रहता वहाँ जाता रह, खूब ऐश करता रह। ऐश का करता कि मैंने जीवन में जवन हम अपना ना देख पाऊनी ना सोचले रहनी तैसन हो गई हमारे। का हो गई? ऑफिसर हो गई दार लड़का। हमार लड़का ऑफिसर हो गई। ऑफिसर बन गई। मैंने पूछ जा कि हम जैसे ही गेट पर जैसे ही गई नहीं हैं हम अपना लड़का के देखनी कि रे हम ठीक बाटे हम आइल बा नहीं तो तनी देखबो तो करब कि हमार लड़का कौन काम करता कैसे बा। जब लड़का हमरे के ले आ गइल ह ले आके हैं आ ओकरा बाद जाके ऑफिस में जब बैठौलस हमरे तारलू का ऑफिस में काम करला। ऑफिस में काम करला यही से ऑफिसर है। ऑफिसर हो गई। हां अरे बाप रे तो पढ़ले के पढ़ल ना रहे हो के उहे पढ़ल रहे ना। कोई ले पढ़ा रहे। अच्छा ये बताओ कि 8वां के सर्टिफिकेट जोन बाटे बनवा के हम ही देले रहे। हां तो 8वें में पढ़ा तो 8वां के लइके अफसर हो ऑफिसर ऑफिसर। अच्छा तो गइल तो ऑफिसर गइनी तो भीतर हमरा के बैठावला ऑफिस में आ जे आओ नु हम देखनी कि जे आवो त गेट पर आ गेटवे पर हमर लइकवा बैठो। अच्छा हां गेटवे पर। अच्छा आ गेटवा पर जे आओ नु उ आके ओकरे से पूछो। अच्छा पूछे के बताओ ओकरे से। गेटवा बैठा रहे तो हां ओकरे से पूछो। हां ए फलाना बाबू हैं तो ई है बताओ कि है कि नहीं है। अरे तो ओकरा का अफसर ना कहल जाला। अच्छा अब फलाना बाबू जोन बाड़े ओमे बड़का बड़का लोग काम करेला ओ लोग के 1 गिलास पानियो पिए के हो कोनो तो तुरंत एकरे नाम बा मुंह पर तोरे लइका के। हां अरे तो ओकरा को अफसर ना कहल जाला। एथी सुनो हमको 1 गिलास पानी पीना है पिलाओ तो ई जोन बानू एकरे से लोग कहो तो ओकरा को अफसर ना कहल जाला। ओकरा के चपरासी कहल जाला। साला चपरासी हम नहीं खिजात कि चपरासी का कहल जाला। पानी जब मांगल ओकरा चपरासी कहल जाला। अरे भैया पानी केहू से केहू मांग सकेला। तू जब जाला कोनो घर दुआर में कहीं गांव में तेरा प्यास लगी तो केहू से तू पानी मांग के पिए तो चपरासी ना हो जाई। अरे तू ना हो जाई वो मानत नहीं लेकिन ऑफिस में हम जवन देखनी तवन बतावत नहीं। हमारे लड़का से केहू के पानी पिए के बा हमारे लड़का के नाम याद बा। अच्छा बड़का बड़का लोग के जी कहले तनी 1 गिलास पानी हमको पिला दे। ये अपन तुरंत उठल जन बाटे हैं प्लेट में लेके प्लेट में गई गिलास में पानी ले जाके तुरंत देला तो कहलस कि हाँ लीजिए। आई जबले ना दी तले पानी ना पिए। ओकरा का अफसर ना कहल जाला। हां वो हमार लइका सुन लइका जहाँ बैठत तौना के दर्शन ना हो जीवन में तारा। हमारा तो जीवन में दर्शन का माने हम सोचल ही ना रहनी कि इतना बड़ा ऑफिसर हो जाई आ वो जाके ठंडा एथी में बैठत थे हमनी के जहाँ पियाजवा ना रखिले एथी और सब। अरे पियाजवा आलू पियाज रखल ओकरा ठंडा घर कहल जाला। ठंडा घर में बैठेला ओ जे गेट पर ठंडा घर एकदम हेने जइबा नु तो लहकता गेट के भीतर जहाँ गइला कि माने बर्फ हो गइल ओ जी बैठेला ठंडा घर में। एसी रूम कहल जाला जी ओ जी तो उहे फीसी कौन कहले एसी रूम जौन रूम ओ जी है बैठल बाटे राजा के लेखा बैठल बा। के पानी मांगे तो ओकर से मांगे बा के आओ तो पूछताछ करे तो ओकर से करे हैं उ ना रहो तो सार ऑफिस भौंस जई है उ। अरे पूरा ऑफिस भौंस जई ऑफिसर है ये ऑफिसर हो। अरे वो ऑफिसर ना है चपरासी हो ई कोहा ना के चपरासी को हो। जीवन में जितना बुद्धि होई नु माने हमरा बुद्धि नहीं खे साले बुद्धिए रही तेजिए रहते ते हमरा से बतियाओ तेरे हे उम्मीद में तेजिए रहते ई सच कहत है कि बुद्धि रही त तारा से ना बतियती कहीं और गई रहती। हां तो गइला काहे ना अतने बुद्धि रहे त काहे ना गइला हैं पानी पियावे वाला जीवन में देखले बाड़ ऑफिस कैसन होले। अरे हम नहीं देखले के हम देखले नहीं जीवन में तूने कबो लौकल बा। अरे हम कोई हाली ब्लॉक में वीडियो साहब के गइल बनी ऑफिस देखले नहीं कि हम एसी चलेला जोना में। हां तो वो एसी दोसर है तार लड़का के तो एसी दोसर है। हां वो दोसर है वो ठंडा घर है ओ में तू जाके तू
तू जाके आप 5 बोरा आलू रख दे तो कबो खराब ना हो। अरे तुम्हें वो आलू ही कहे रखाई ठंडा घर में रखा नु हमने के जाइले से तोरा पैसा लागत हो हमरा तो फ्री में रखा जी। हम अपने बबुआ से कह देब कि सुन ने 5 बोरा आलू जैसे ले ले जो वही में रखी है अपने अरे जा वो बैठा ठंडा घर ना हो तो का हो अरे केहू के ऑफिस होई ओमे एसी लागल बा ओमे आदमी रहेला कि पसेना ना हो उ कोनो प्याज रखे के जगह ना हो ठंडा घर दोसर होला। हमार लड़का सुना हमार लड़का जितना लोग पानी खाली पिया देता नु पानी जैसे लोग मांगता हमारे लड़का से हैं ओ लोग के तरह दर्शन ना हुई। हमार लड़का जोन बाटे कुछ हो सुन ना हम चपरासी हो जाएम नु हम बड़ बड़ आदमी के पानी पिए में एकर मतलब हम अफसर ना हो जाए के हां तू ना हो पैबा ना हो पैबा कह जा ना तू जीवन में ऑफिसर सोची मत दिमाग वे हम जब बैठे रहनी नु त हेने जोन बा केहू ओन से आओ है नु केहू आओ कहो फलाना बाबू हैं तो हमार बेटवा कहो कि क्या है तो वो कहो कि हम फलाना जगह से आए हैं फलाना बाबू से मिलना है। हमारे लड़का कहो कि हाँ हाँ इधर जाइए इधर हैं चाहे उधर है तबे वो घूसो ना तो सारे के मजाल नहीं थे कि बिना हमारा लड़का से पूछले कौन जना घूस जासो में। माफ करी देवता भूल हो गई राउर ऑफिसर के चपरासी अफसर के हमार तो जीवन के मने बुझा कि हमार बाप रे बाप हमार जीवन वही धन्य हो गई। बतिया वाला पैदल यहाँ से केदार ये ना ए केदार के लड़का हाथ ना पढ़ले रहले का दो परीक्षा पास करके का दो कहाँ दो ऑफिसर बन रहले हैं आ उनका केहू जानता नहीं के जानत उ जाके अरे उनका के नहीं के जानत तू बैंक के मैनेजर हवन उनका के जानता नहीं ना रहनी एक बे बोलौले रहले गिर प्रवेश में अपने तो गइला रहनी देखनी कि ऑफिस में ले गइले नु कुकुर नहीं के बैठल अकेले टेबल पर हाथ ना बट टेबुले बैठे अकेले बैठ के अब करता है ऐसे बड़का अफसर अकेला ही बैठेला ये अकेले बैठेला हमरा लड़के से 50 जना होता दिन भर में पूछता रहता सब अफसर पियून चला ना पियून हां दिमाग खराब पहले बड़ा चल तरा तने बुझा जेता है जे रहता हमरा लगे है गांव में ऐसा लगता ते काहे ना बन गईले जब अतने थी रहे तेहू तो नौवा पढ़ल बड़े साल हमार लड़का तो एक स्तर से कम में पढ़ल जाके ऑफिसर हो गई अपन किस्मत जरा तारे साले नमस्कार दोस्तों मैं आपका दोस्त पीआईबी विजेंद्र सिंह हमारा संग बानी आनंद मोहन पांडे मामा ई वीडियो कैसन लागल ह कमेंट करके जरूर बताई और चैनल सब्सक्राइब नहीं के सब्सक्राइब कर दी और ऐसा ही प्यार आशीर्वाद जैसे सब वीडियो पर बनौले बानी वैसे हमरा पर बनौले रखी आशीर्वाद बनौले रही। देखिए बड़ा अच्छा लगेला जब आप सब जन बाटे मुस्कुराई ले जब रुआ लोग वीडियो देख के और कमेंट्स में लिखी ले और मनोरंजन होला तो बड़ा ही सौभाग्य बा हमनी के और बड़ा अच्छा लगेला कि चला कम से कम मनोरंजन तो होता तो ये बड़ा ही सुखदायक बाटे और वह आशीर्वाद बनाई और कमेंट्स में जौन बाटे जौन अपना मन में होके तौन भी लिखी हाँ कि अब का चाहता तरुआ लायक जौन बाटे आदमी पूरा करे की कोशिश करे। तो ऐसा ही हंसत रही मुस्कुरात रही वीडियो देखत रही। आप वीडियो अगर फेसबुक पर देखते हैं तो शेयर फॉलो कर दी शेयर कर दी और यूट्यूब पर देखते हैं सब्सक्राइब कर दी। ज़्यादा से ज़्यादा हर जगह वीडियो जाएगा चाहिए। तब तक के लिए बहुत बहुत धन्यवाद। ऐसा ही पारिवारिक सामाजिक वीडियो लेके आवत रहे सन। तब तक के लिए भारत माता की जय, वंदे मातरम, जय जय भोजपुरी, लव यू, शेयर कर दी।